पछे भाई आया है बड़ो भाई को मेहमान। देखो बैठा है, बैठा हो, सा पियो रिया। ला सा घाल। हाँ। कठे रा डेरो है भाई? डेरो है वो बामणपुरी है नी रे। अच्छा। बामणपुरी रे वस में ने अठे। अच्छा। ये नगर रे वस में। अच्छा, खेतर तो घणा नी? खेतर तो घणा ही है ने, थोड़ा ही है ने, बे काम हाले बरोबर। अच्छा। हाँ। बे काम 4-5 दन तो घणा। हाँ, घणा। हाँ, ना फरे ये तो गियोड़ो ही छे। गियोड़ो ही छे, हमारे जई जो अभी पाछो। हाँ। हाँ। अरे हालिया जाओ ने। हालिया जाओ, माळा में सारो घणो ही। घणो ही सारो वेलड़ गुतोड़ा नी माळा। वणी यारी भाई। वेलड़ गुतोड़ा माळा में। वाह, ओके। भोगो, भोगो, डाळियो, भोगो, भूखा काढ़ो। हाँ, धन है तो भोगो। खवाड़ो, खवाड़ो। हाँ। खो, खवाड़ो, खवाड़ो। केड़ोक मजो आवे। घी खा रही है, घी। अच्छा। हाँ। घी है तो रे। हाँ, घी। कतरा दाड़ा रो घी है जो? महीनो भरियो माल। अच्छा। देसी घी महीनो भरियो, डालडा घी वाते है चार। अच्छा। देसी घी तो महीनो भरियो। राम राम। तो आज मैं आया हूँ गणेश भाई का डेरा पे और दामण करी रह्यो हूँ। ऊँट बांधने के लिए दामण बना रहा हूँ। हाँ। गणेश भाई और राणा जी और विष्णु भाई सब मांडल के भेळे हुए हैं ना? हाँ, मांडल रे। चा पाणी बनाओ धनु, कैमरामैन, चाय बनाओ। चाय बनाओ, रोटियों बनाई रही है। हाँ। हाँ, बोलो आप। और तो डेरो कठे? डेरो पाल रा हेठे। अच्छा। ये नगर हेठे के नहीं? हाँ?